अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के प्रथम चरण म जीते जम्मो प्रत्याशी मन अपन कार्य क्षेत्र म डीजे के धुन म नाचत गावत रैली निकालिन अउ मतदाता मन के प्रति आभार प्रकट करिन। कबीरधाम के ग्राम गौरमाटी म एक झन दिव्यांग प्रत्याशी घलोक चुनाव म भाग्य आजमाए रहिस अउ विजयी होइस। ग्रामीण मन के देहे वक्तव्य के अनुसार हमर एक खबर म गलती से कीर्तन शुक्ला पंच प्रत्याशी के नाव आगे रहिस, जेन हर पूरी तरह से गलत निकलिस। कीर्तन शुक्ला इहां बर नामांकन ही दाखिल नइ करे रहिस। गांव वाला मन डहार ले गलत जानकारी देहे अउ ओला देखाए बर हमन खेद व्यक्त करत हन। त बात करिन गौरमाटी के, तव आवा चलथन कबीरधाम जिला के सहसपुर लोहारा अंतर्गत ग्राम गौरमाटी, जिहां हमर डिजिटल रिपोर्टर तिलेश सेन प्रत्याशी अउ लोगन मन ले गोठ बात करिस। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36। अउ अभी हमन पहुँचे हन कबीरधाम जिला के सहसपुर लोहारा जनपद अंतर्गत ग्राम गौरमाटी म, जेन प्रथम चरण म जेन चुनाव होइस हे, उखर कुछ प्रत्याशी हमर सामने जीत के अभी आए पंच सरपंच म, उखर मन से जाने के प्रयास करबो कि उखर का उद्देश्य लेके ओमन ह ये चुनाव म खड़े होए रहिन अउ जीते के बाद ओमन ला कइसन लगत हे अउ ओमन ह कौन-कौन से काम अपन ग्राम के विकास बर करवाही। तो हमर संग में उपस्थित हे अभी ग्राम गौरमाटी के जेन विजयी सरपंच हे। का नाम हे आपके? रोहिणी। रोहिणी, आप बताओ कि आपके उद्देश्य, का का उद्देश्य ले लेके आप चुनाव लड़े हो अभी वर्तमान में? पंचायत का सभी विकास के पूरा करें। जो जहाँ से पहली काम है, आज जादी ओखर से पूरा करवा जाऊँ मैं काम, जितना गौरमेंट। सबसे पहली तो मैं सब झन ला हार्दिक शुभकामना देत हौं, जतका पंच हे, सरपंच हे, वो जीते हे, वो मन ला हार्दिक शुभकामना हे। और सबसे मैं ये आशा करत हौं, जेन जीते हे, भाई मन, बहिनी मन, पंच बने हे, हमर सरपंच रोहिणी बाई बने हे, सब एक साथ मिलजुल के काम करवाही। अउ हमरो गांव वाले मन के सब सहयोग रही गांव के विकास में। एला जिता के लेके आए हे ईश्वर नाम हे एखर। तो जानना चाहत हन एखर प्रतिनिधि, एखर परिवार के व्यक्ति के साथ कौन से प्रकार से इमन ला चुनाव में खड़े करावे रहिस अउ का का इखर से उम्मीद हे कि ये मन अपन वार्ड के लिए का का कर सकथे? कि गरीब वार्ड हे एक नंबर गौरमाटी, ग्राम पंचायत गौरमाटी में पहला वार्ड हे, गरीब परिवार से बहुत भरपूर हे। आज तक कोई पंच सरपंच और जनपद वाले ध्यान नहीं दिया। इतना गरीब है कि इनमें इंदिरा आवास की ज़रूरत है। यदि सरकार चावल बंद कर देगा तो उनको खाने के लिए मोहताज हो जाएगा। ऐसा स्थिति है कई एक आदमी का। तो इनको हम लाए सामने, ये आऊँगा या इस वार्ड में लड़ूंगा, ऐसा करके कहा। ये लोगन के एक उम्मीद हे ये इखर ईश्वर जी के ऊपर भी कि इखर माध्यम से इखर वार्ड में कोई विकास के कार्य हो सकथे। पहली बार मोला मौका मिलिस हे कि ये ग्राम गौरमाटी में जनपद सदस्य बनइस मोला इस जनता मन ह, एकर कारण मैं धन्यवाद देवत हव। इस त्रिस्तरीय पंचायत चुनाव के प्रथम चरण में विजयी प्रत्याशी मन के मन के बात, इन सब के कहना है कि जेन उद्देश्य ले लेके मन चुनाव लड़े रहिन अउ जीत के आए हैं, तो बिल्कुल एमन ह विकास के कार्य अपन क्षेत्र में कराही। कैमरामैन मुकेश तिवारी के साथ तिलेश कुमार सिंह। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाऊ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।